संगवारी हो, हमन जीवन म कई बार ऐसे काम बुता ला कर डारथन के थोड़कन के नाव लेके गा, ओतका कर ले दे हम आत्मसंयम बरत लेते ना, तो चरित्र में दाग नहीं पड़तीस, घर में नुकसान भी नहीं होतीस, पूरा परिवार के, घर के कोई के कोई उंगली नहीं उठा सकतीस। पर होथे का, कई मर्तबा हम कुछ ऐसे कर डारथन, जेकर से बार बार हमले पछताए ल पड़थे, जीवन भर पछताए ल पड़थे। अउ कई बार तो धन भी हानि होथे, जन भी हानि होथे, मान सम्मान सब खो देथे। अउ अकल आथे बाद म, अकल उहू समय रथे, पर का होथे, वो सुरता के नहीं रख पान, कभी कभी छोट मोट गलती ऐसे हो जाथे। तो संगवारी हो, आप जिंदगी से जो वादा करके आए हैं, ये जो वादा करते हैं, घर परिवार में जो वादा करते हैं, आप अपने गुरुओं के प्रति जो वादा करते हैं, यानी खुद के प्रति जो वादा करते हैं, उस वादा को ऐसी चीज के लिए मत तोड़ना जिसमें आपके आत्मसम्मान को ठेस पहुंचे। अब आत्मसम्मान ला ठेस पहुंचे, ऐसे वाला को वादा ला तोड़ देगा। अब एक संगवारी कहत हे, "गुरुजी, मैं का बताऊं, मैं जब शुरू शुरू नौकरी पाए ना, मैं बड़ आदर्शवादी रहेंव गा। हाँ, खूब आदर्श से कहो साहब कि यानी काम से काम रखो, फाइल अपन नियम कायदा से सब करो।" एकर बाद ना मैं देखत गए गा कि भैया जेन हर खुद से वादा किए के जेन याद रखे हे, वो तो भई गे घन चक्कर बरोबर गाने पेरात हे, अउ रात दिन काम, रात दिन काम, अउ गारी खाओ, सुनत रहो, बॉस लंग सुन, जनता लंग सुन, ओकर लंग सुन, सब कायदा कानून के भारी हे कहत रथे। अउ जेन ह कायदा कानून ल ठेंगा देखा देथे गा, अब त ओका वो बढ़िया अफसर हे गा, वो बढ़िया बाबू हे गा, वो बढ़िया साहेब, अइसे कहे लागथे। देने वाला मन उतियाइल भाई देहे बर, रिश्वत देहे बर आदमी उतियाइल रथे, तैं मांगत नहीं तभो के बरपेल ही देत रथे, "ले लेने गा, ले लेने गा," अइसे कहिके। अब एक पइत ले डारे गा, है ना? अब ले डारे ना तो अब काहे तो नौकरी के तनख्वाह में तो घर के गुजर होत हे, बाल बच्चा परिवार सब अच्छा पलत हे, लेकिन एक पइत रिश्वत ले डारे, भ्रष्टाचार कर डारे, अपन आचार ला भ्रष्ट कर डारे। अब एक पइत लाओ के 10 पइत लाओ के लाख पइत ला, बात तो सबे के हो गे। तहाँ फिर उत्ता धुर्रा भय के शुरू हो जाथे गा। फिर रिटायरमेंट के समय तक के वो बस जेती ल पाव तेती ले दुहत रहो, ले लूटत रहो, खसोटत रहो। कहाँ के आत्मसम्मान गए, कहाँ के कुदरत के ज्ञान गए, कहाँ के गीता भागवत गए, कहाँ के, मतलब, जेन भी धर्म ग्रंथ में हम सोचे रहेन, अपन वादा करे रहेन, मैं सुग्घर आदमी रही हूँ कहिके, मैं व्यवहार से रही हूँ कहिके, अपन चरित्र पर जेन नाज रहिस, वो सब गए मिट्टी मिल जाथे। अउ का धोखाधड़ी में को पकड़ा गए गा। अब तो घर के मन तो पूरा पूंजी के लाभ ले रथे, है ना? साहब मन के पूंजी के पूरा गुलछर्रा उड़ा रथे। अब फंसैया आदमी के घर फंस जाथे। अब देख ना, वो दिन एक पटवारी साहेब ह आत्महत्या कर लिस, 3 दिन बचे रहिस ओकर नौकरी ह, अउ वही वो भारतमाला प्रोजेक्ट में फंस गइस। अब ओमा तो पूरा गिरोह रहिस हे ना, एक आदमी हर थोड़े एक बड़ घोटाला करे सकथे गा, पूरा गिरोह रथे। लेकिन वो गिरोह में सब के सब वैसने व्यक्ति रहिस हे। अब जेकर कलम चले हे, तेने ह तो कानून के दृष्टिकोण से फंस जाथे। अब ओकर मरे से दू फायदा होगे। वो मरैया आदमी सोचिस कि मैं मर जहाँ तो मोर दाग भी मिट गे, अउ मोर ऊपर केस भी नहीं चलही, मोर घर के पूंजी भी नहीं खतम होहे, अब मोर लइका ला अनुकंपो मिल जाहे कहिके। यानी मरत मरत तक के वो घर के फायदा करके चले गे, जीवन भर कमाइस ओला, लेकिन मर तो गे गा, जीव गए गा। तो बहुत मर्तबे ना ऐसे काम हो जाथे। एक झन लइका लंग मैं पूछे, "संगवारी, तो का पहले कतका अच्छा लइका हे कहत रहिस गा, आजकल सब छी छी थू थू करथे।" अब का बताऊं गुरुजी, जवानी में आइस ना, मन ह फिसल गे, अउ फिसल गे त कुछ नहीं सूझिस, ना दाई ददा के मान सम्मान सूझिस, ना ओकर दाई ददा के मान सम्मान सूझिस, ना अपन मान सम्मान सूझिस। अब गए गा गंदगी में हाथ का डाल डारे हूँ, अब पछतात हूँ, अब पछतात हूँ, तब होत का हे, अब तो कर हो गए, जेन करनी कर डारे हूँ गा, भुगत गए जेन कर डारे तेन, है ना। कतको झन लइका ह परीक्षा दिन जाके परीक्षा में नहीं बैठे, अब बाद पछताथे गए गा, मैं नहीं पढ़े पाऊंगा। तो संगी संगवारी हो, जिंदगी में गीता भागवत पढ़ना अच्छा बात हे, धर्म कर्म का मानना अच्छा बात हे, सब अपन अपन जाति, अपन अपन धर्म के हिसाब से माने, सब करे, पढ़े लिखे। कतका बड़ त्योहार आथे, ईमान के त्योहार आथे, हमर मुसलमान भाई मन के तक कतका ईमान वाला त्योहार आथे, हमर क्रिश्चियन भाई मन के भी त्योहार आथे, हमर सिख ईसाई भाई मन के त्योहार आथे। अरे, दुनिया में जतका प्रकार के जात हे, वो सब के जात वाला मन के, महापुरुष मन के बताए गए शिक्षा और रास्ता में चले के तिहार आथे। और सब हमन पूजा पाठ करथन, भगवान ला भजथन, भगवान ला बुलाथन, भगवान ला गोहराथन, अउ हम बड़ शरीफ हन जैसे कह के भी ओकर लंग बताथन। लेकिन तो एक झन गीतकार लिख दिस गा के भजन गाया के कहत हे, मोर में नाना प्रकार के बुराई हे, तभे त मैं तोर लंग आए हंव, काहे कि तैं पतित पावन अच। तब तोर लंग आए खातिर बर का मोला पतित होना ही पड़ही का? प्रश्न करथे। तब तैं अपन बड़प्पन मारबे कि देख तैं पतित हो गए त मैं तोला पावन कर देहूं कहिके। अइसे का ना होय कि जेन पावन हे तेने के तैं बुला ले कर संग म, ताकि ओकर पतित बने के मौके मत मिलय, अधम कार्य करे के मौके मत मिलय। वो भजन गाय के भजन सुने, बड़ ज्ञान के बात लगिस गा। पर होथे का, मन ह ना दैनिक जीवन म, रोज रोज म छोटे छोटे चीज ल लेके हमन वो रास्ता म नहीं चल पाए। संगवारी हो, यदि हम अपन पवित्र आत्मा अउ देव विधान अउ जेन प्राकृतिक गुण हे, जैसे प्रकृति कथे कि ये काम गलत हे, एला मत कर, तोला हमन प्राथमिकता दे के यदि सुनी, वही ले देव अनुग्रह बोलथन, वही ले अनुशासन बोलथन। तो हमार प्राथमिकता में पहले कुछ गलत करे के पहली, गलत अउ सही का हे, ओकर बाद सोचबे। यदि तोर आत्मा ह कहत हे, "रुक जा," तो फिर ठहर जा अउ ओमा हाथ मत लगाओ। अब एक ठो उदाहरण बतात हूँ, बचपना की बात हे। मोला लगथे मैं ना वो तीसरी चौथी कक्षा में रहे होहूँ, ठीक ठीक ख्याल नहीं आथे कि तीसरी में रहे, चौथी में रहे, पांचवी में रहे, लेकिन वही उम्र के बात हे। घर के मन पैसा दिहिस, अब हमन परोस के दुकान, चचा जान के दुकान में चल देहेन, अउ मैं धरे रहेंव 5 रुपया, तो 1 रुपया के कुकरी अड़वा लेहेंव, 1 रुपया के नड्डी लेहेंव अउ 1 रुपया के सेव दाल लेहेंव, हो गे 3 रुपया। लेकिन वो समय मोके ठीक से जोड़े घटाए नहीं आत रहिस हे। अब मैं ओला 5 रुपया दे दे हूँ चचा ला। अब वो कैसे कैसे जोड़िस मोला नहीं पता। अब मोला वो 3 रुपया वापस कर दिहिस। अब मैं पैसा ल भी नहीं गने, घर में आए, वो पैसा ला वापस दे दे। अब देहे के बाद मोला कहत हे, "भैया, तैं कै रुपया खाई खाए हस रे?" तो मैं कहे, "3 रुपया के गा।" त कहिस, "3 रुपया फिर कैसे वापस आ गए?" तो मैं कहे, "मैं का जानों, दुकानदार लंग मैं 3 रुपया के मांगे हूँ खाई। अब हो सकथे कुछ डिस्काउंट, छूट छाट करके दे दिस होय, तेला मैं नहीं जानों, न पूछे हूँ।" अच्छा, तो जाए का 1 रुपया ल जा वापस करके आबे, लेना देना बराबर रहे, हिसाब किताब बाबू कहिस। अच्छा, न देना ज्यादा, न लेना ज्यादा, जेन हे तेन अपन हिसाब में रहे। अब जाए के बाद मैं वो चचा ले कहे, मैं चचा तोर लंग 3 रुपया खाई लेहे हूँ गा, अउ मोका तैं 3 रुपया वापस कर दे हस। हाँ, मैं 2 रुपया वापस करे हूँ बाबू। मैं कहे, "3 रुपया करे हस गा, मोर घर में मोला खिसियात हे, धर 1 रुपया ल अपन।" अब वो चचा भी नहीं लेत रहिस 1 रुपया ला, अउ घरो के मन कहे त 1 रुपया वापस कर दे, मैं बीच में फंस गए। अब एक झन मोर संगवारी रहे, बचपन से बड़ चालू गा, वो कहत हे मोला, "अरे वो तो ना, वो मोर पैसा हे गा, मैं ओला देहे रहेंव, मोला वापस करिस, कटे में मोर 1 रुपया कम पर गइस हे बसंत भाई, वो तोरे के तोरे में चल दिहिस।" अब मैं भल के जाने मैं ओला 1 रुपया दे देहे। अब मैं ओकर देहे के बाद एक हफ्ता तक मोला वो राज का नहीं बताइस। फिर एक दिन मोला कहत हे एक हफ्ता के बाद, "अच्छा चूतिया बनाए तू, मतलब बेवकूफ बन गए, उल्लू बन गए, दुकानदार बन गए, तहू बन गए, तेरे भैया बन गए।" कैसे? कहिस, "जो मोर 1 रुपया देबे नहीं करिस हे, वो तो तुहार दोनों के बीच के देखा देखे हो ना, न तैं रखत रहे, न वो रखत रहिस, नहीं तोरे कहे तो तोरे कहे, कहे मैं मोरे, इसे कहे कि मैं फंस गए।" अच्छा, तो संगवारी मैं कहूँ, "तोर रुपया तो रहिस नहीं, तो गलत हो गई, तोर आत्मा नहीं धिकारिस का?" अरे लाज आइस गा, शरम भी आइस, आत्मा धिकारिस भी। तो मैं कहे, "अभी तुरंत, अरे अभी तुरंत फायदा की बात हे, कौन लाभ हानि काम हे, पाप पुण्य का देखत हे के।" अब वो संगवारी के आदत हे जेन बिगड़त बिगड़त गई संगी, बचपना में पड़ गई। वो हर 25 साल के अवस्था में तीन पइत आत्महत्या कर लिस अउ तीसरइया मरी गे, नहीं बाँचिस। दू पइत तो ऐसे करिस, तभो करेज बर ही करिस, लेकिन बाँच गई, तीसरइया में बचबे नहीं करिस। तो जब वो पहली बार आत्महत्या करिस ना, तो मैं ओकर लंग पूछे, "तैं काहे मरत रहे, तो बड़ चालू मनखे हस गा, तोला तो मौत भी नहीं लेग सके। देख ना, मौतो तो कते छलावा छल दे।" अरे कहिस, "नहीं बसंत भाई, मैं ईमान से मरना चाहत रहे, पर ये पड़ोसी कहाँ ले देख डारिस, अब मोला बचाई लिहिस गा, मैं तो फांसी लटकत रहे हूँ, लेकिन वो आके मोर कनिहा ल टांग दिहिस। अब मैं कहितेच हूँ, 'मत टांग, मत टांग, मरिहौं,' कहिके, अब मोर आवाज नहीं निकलत, गोड़ गोड़ करे। अब मने मन में कहूँ, 'मत टांग,' कहिके, टांग दिस, धर ले रस्सी ल काट दिस, मैं को बचाव लिहिस। अब मोर जीव जंजाल हो गए।" मैं ना ऐसे, वही समय के चालू मनखे रहत रहत गा, बड़ जी मैं अपन आप म ग्लानि होय लागिस गा, बहुत कन गलत काम करे हंव, बहुत कन गंदगी काम कर डारे हंव। अब मैं ना खुद से नजर नहीं मिला सकत हंव। दुनिया के आदमी तो मोला अभी भी साफे समझत हे, दुनिया के आदमी तो अभी मोला साफे सुथरा समझत हे, दुनिया के आदमी तो अभी ओकर मैं मान सम्मान ही हंव, लेकिन मैं शहर में रहूँ, उहाँ मोर मान सम्मान गए, जेकर घर रहूँ तेकर मान सम्मान गए, जेकर दोस्त लगे मोर मान सम्मान गए, मैं जहाँ जाके पढ़त रहे तिहाँ मोर मान सम्मान नहीं रहे। अरे बाहर में कोनो जगह मोर मान सम्मान नहीं रहे, सब जगह छी छाले, सब थू थू करत हे। घरों में ना, घरों में कौड़ी यानी मैं महंगा हो गया हूँ, घर के आदमी तक बर, दाई ददा बर तक हो गया हूँ। बस्सात हूँ भाई, ये जीवन से ना मतलब भारी ये हो गए। तो मैं कहेंव संगवारी हो, अभी तो नवा नवा बिहाव होए गा, ज्यादा दिन होए नहीं है, बाल बच्चा भी अभी ना उतरे है। तो का मरने रहिसे भाई, पहली मर जाते यार, एक जिंदगी काहे खराब करते? अरे किस मैं मना करे हंव गा, एक जिंदगी खराब होए तो मत बिहाव करा कहिके, लेकिन फिसल गए, वो नोनी के सुंदरता में देखे तो मोर मरे ख्याल उतर गए। हाँ, ओकर बाद तो बिहाव करने हे, अब बिहाव करने हे तो वो मोला, अरे धुतकारे लागिस गा, मोर आदत गुन जानिस त हाँ, मोर चाले चरित्र बिगड़ गए, अब सुधरबे नहीं करत हे। त अब डौकियो गारी दे लागिस, ददो गारी दे लागिस, भइयो मन गारी दे लागिस, भौजियो लंग बस्सा गए, पड़ोसियों के मान सम्मान गए, संगी साथी कौड़ी मोल नहीं रखे, दुकानदार जाथंव त कथे, "अतका तो उधारी हे, तेकर दे ले, तहाँ बात करबे," कहि देथे। जिहाँ जाथंव तिहाँ मैं उधारी बगरा डारे हंव, नशा पानी, वही जगह जगह। पहले फोकट में पाए ना तो दारू पीने सीख गए, फोकट में पाए तो मांस खाए सीख गए, फोकट में पाए तो गुटखा खाए सीख गए, फोकट में पाए तो गांजा पाए पिए सीख गए, फोकट में पाए तो वो जुआ भी खेले सीख गए। सब चीज संगी संगवारी के लहर में मजा लेत लेत ना सब लोग बेवकूफ बनात बनात ऐसा जिंदगी के बेवकूफ बने कि अब ऐसे हो गए कि मौत कभी मांगत हंव तो मिलत नहीं है संगवारी। तो एक छोट कन गलती के कारण के अपन आत्मा ला नहीं सुने और सुन के अनसुना कर दे। सुने तो तोर आत्मा तोला कहिच, "ये सही काम नो है बाबू, मत कर।" पर तय अनसुना कर दे। अउ आज तय अपन नजर में गिर गे संगवारी, पश्चाताप होथे। तो जिंदगी मा पढ़ी लिखी, धन दौलत कमाई, अपन व्यापार व्यवसाय करी, सबके एक नियम कायदा है भाई। हर व्यापार के भी एक नियम है, सरकार के शासन है, कानून व्यवस्था है, और फिर हमार नैतिक भी जिम्मेदारी होथे भाई कि यदि मोर लंग कुछ गलती हो गई तो ओका मैं सुधार लूँ, दोबारा वो गलती ल मत करे सही करो, है ना। हमरो लंग कई बार हो जाथे भाई गलती, अब जानथन बाद में गए बड़ गलती हो गई कि क्या, तब तक के तो गलती हो जाथे भाई। तो मान सम्मान भी है ना, कई बार दूसर के कारण हमार मान सम्मान चल देथे। झोरसौनी में गा चिंगरी के झोर माल जाए, एक झन मोर संगी रहिस हे, वो बड़ा गलत काम करत रहिस गा। अब वो फंसा दिहिस, माने मोला कैसे फंसा दिहिस? अपन नाम के जगह मा मोर नाम डाल दिहिस गा, प्रेसिडेंट, अध्यक्ष, चेयरमैन। अउ कहि दिहिस कलेक्टर महोदय लंग, "अरे भाई, बिन चेयरमैन के आदेश के मैं थोड़े कुछ करिहूँ," कहते, "जेन हे तेन सब ओकरे संज्ञान में हवय," कहि दिहिस। अच्छा, अब मोर लंग कहि दिहिस, "अरे मरत रहे भाई, तो मैं तोरे नाव ले दे हूँ गा।" तो कैसे गा? "अरे अपन ऊपर आइत कहात बाम्हन मारे नहीं पाप के मैं सुने रहे हूँ।" तो मैं देखे, मतलब मरत तो तोरे नाव ले दे, काहे तोर तक तो आहे नहीं बात हर। अच्छा, मैं कहते हैं, "मोर नाव ले दे बाबू," तब तो जगह मैं फंस गए। अब तोर संगति करे हूँ, ये मैं गलती कर डारे हूँ। तो अब याद कुछ है नहीं, तो जिंदगी बनाए कई बार ना दूसर के झोरसौनी में भी हमर मान सम्मान खत्म हो जाथे, चल देथे, धन दौलत तो जाबेच करथे। संगी के कुछ बचाए के चक्कर में गए और तोरे धन दौलत गए, संगी के त गारंटर बने तोरे धन दौलत गए। तो बहुत कन जिंदगी काम ला हमर रोक सकथन, पर हम रोकन नहीं शुरुआत में ही। अब देख, बचपन में वो कुकरी अंड़वा खाए के मैं लेहे, 1 रुपया के लोभ मोर में को आ जातिस। भाई बढ़िया पैसा पाए हो रे, दुकानदार भुला गे, या अब मैं ओ लंग ले मोर आदत ह बदल जातिस। लेकिन शुक्रिया भाई, धन्यवाद मोर घर के आदमी की, कि मोका बचपन म बेईमान होए से बचा लिहिस, नियतखोर होए से बचा लिहिस, चालू मनखे होए से बचा लिहिस, गड़बड़ घोटाला करे से बचा लिहिस। वो समय बचपना म आत्मा के आवाज पता नहीं चले, का आत्मा के आवाज कहत नैतिकता, घर के वातावरण के देख के सीखथन गा, हमका शिक्षा तो घरे से मिलथे ना। अब वइसने एक दिन बतात हमें, वो हाई स्कूल के समय के बात है। अब महीना में हमन ओकर पैसा ले देवन गा, वो लंच की छुट्टी में नाश्ता पानी करन, वो चाट समोसा खावन, एक ठो चाट समोसा हमर बंधे रहे, काहे घर ले जान खा के तो भूख लग जाए, तो ठेला वाले है ना, लइका मन लंग अइसने ही महीना बंदी कर लेवय। अब हिसाब ज्यादा लिख के नहीं रखत, जैसे लइकने मन अपन हिसाब के दे देवय पैसा। अब एक पइत होइच का, मोर संगी मन एक हफ्ता ले मोरे संग खा दिहिस। अब एक महीना के पैसा दे के बारी आइच गा, त मैं पूछेंव, "कतका होगे गा?" त कहे, "जोड़ के तहीं दे देना।" त मैं जोड़े हंव, जोड़े के बाद बता दे हंव कि अतका दिन के मैं खाए हंव, अतका दिन मोर संग मोर संगी खाए, त अतका रुपया होगे। त वो मोला वह खुशी खुशी वह 3 दिन अउ एक्स्ट्रा खवाइस। त एकर पैसा नइ लंव बाबू, अइसे कही। त मैं कहेंव, "काहे गा? ये तो इनाम हे।" त मैं कहेंव, "मोर इनाम का, जतका इनाम हे?" त कहिस, "तैं मोला ईमानदारी से जेन पैसा देहे हस, मैं तो तोर संगी खाइस तेकर मैं जोड़ बेच नइ पातेंव गा, भुला जातेंव गा, एक महीना बंदी वाला हस, लेकिन तैं अपन ईमान देखाय, तो मैं अंदर से भारी गदगद खुश हो गेंव। अब आज के बाद ना, अब महूँ हा तुंहर कोनो बेईमानी नइ करंव।" "अच्छा, त तैं का बेईमानी करत रहे गा?" "अरे, थोड़कन कम सेव दाल डाल दंव, थोड़कन कम मूंगफली डाल दंव, थोड़ा कम धनिया डाल दंव, थोड़ा कम अदरक डाल देत रहेंव, थोड़ा मसाला ल कम डाल दंव, थोड़ा आलू ल कम कर दंव, थोड़ा साइज छोटे कर देत रहेंव। कभी कभी पांच गुपचुप दे दे हंव, वइसे कहंव, चारे गुपचुप दे रहत रहेंव, त छोटे छोटे नान नान ना महूँ तुंहर साथ बड़ फ्रॉड कर देत रहेंव। अउ जब तैं ईमानदारी जोड़ के देहे बाबू, त मोर अंदर के आत्मा मोला धिक्कारे लागिस। अब कहिस के तैं बड़ गलत करत रहे लइकन के साथ। तो आज के बाद ना पूरा ईमानदारी से महूँ शुरू हो गेंव, त तोला इनाम देत हंव अपन आप का, जेन मोका ऐना देखाय अपन करम से। तेन बात के इनाम हे, ईमानदारी से देहे तेन बात के इनाम नो हे, वो तो मोर हक रहिस हे भाई, तैं मोला खा रहे, तैं मोका देहे हस, लेकिन तैं बेईमानी नहीं करके अपन ईमान का जेन मोका देखाय, मैं अंदर से हिल गेंव। ओहो, अच्छा, तेकर पहले तोला कोनो नहीं बता रहिस हे का? बता दे रहिस ना, गीता सुनव, भागवत सुनव, रामायण में जाव, सावन में शिव जी ला पूजा भी करव, अउ कभू कभू तो मस्जिदो चल दव, नमाज वमाज भी पढ़ लव, कभू गिरजा घर भी चल दव, वैसे प्रेयर वेयर कर लेत रहेंव, कभू कभू वो गुरुद्वारा भी जाव, गुरु ग्रंथ साहब कन झुक के घुटना टेक के प्रणाम कर लव, अउ कभी कभू आर्य मंदिर भी चल दव, कभू कभू उहाँ भी चल दव। अरे जतका नाना प्रकार के धार्मिक कार्य सब में जात रहेंव। दुर्गा बैठे त दुर्गा में जाके प्रसाद चढ़ावंव, गणेश जी आय त गणेश जी मा, सब मंदिर झुक झुक के प्रणाम करथंव, सब देवी देवता के भारी इज्जत करथंव। अउ धार्मिक व्यक्ति भी हंव, बड़ा चंदन भी लगाथंव, अगरबत्ती भी जलाथंव भगवान लंग, फिर रोज भूल चूक के माफी भी मांग लेथंव, भाई दिन भर दिन गलती होय होहय, माफ कर देबे कथंव, लेकिन वही गलती मैं फेर करथंव। मैं सुधरे के मौका मोला आज तक नहीं मिलिस हे का। मैं यही सोचत रहेंव कि मोर साथ ई मन छल करथे, त महूँ छल करत हंव। त जैसे कि भाई तैसा करत हंव कहिके, लेकिन न त आँखी खोल दे हे बाबू। त संगी संगवारी, मैं ना 3 साल तक वो स्कूल में पढ़ेंव, अउ 3 साल तक के वो आदमी के मैं देखेंव त ओकर जेन पहले ठेला रहिस हे, वो 3 साल के अंदर में अब एक ठो घर बन गे छोटे से, अउ छोटे से होटल बना ले रहिस हे। पहले वो ठेले में जिंदगी गुजारत रहिस हे, लेकिन जेन दिन से बाद ईमानदारी से जब धंधा शुरू करिस ना, तो ओकर चले ल मात्रा बढ़ गे भाई। हाँ, अउ ओकर बाद तहाँ देखते देखते 2 साल में एक ठो छोटा सा अपन 10 बाई 20 के कमरा बना लिहिस। वही मा भात साग भी रख लेवय, रोटी उटी भी रख लेवय, अउ नाश्ता पानी भी रख लेवय। अउ लइकने मन बर कम रेट में देत रहिस, सब चीज कम रेट में रहे, बहुत कम रेट में सब लइकन खा पी लेत रहिस। मैं 15 साल के बाद मैं लहुट के मोके फेर जाना होइस वही मोहल्ला में, वो शहर के। त जाके देखेंव त एक ठो बड़का चमचमाती होटल बन गे रहे, अउ अच्छा बड़े होटल बन गे रहे, बढ़िया से साफ सुथरा। अउ ओकर बाद तहाँ मैं गेंव भाई, चाय पानी पी लेत हंव, कॉफी पी लेत हंव, आए तो। अब वो तो होटल हे कहिके मैं जानते नहीं रहे, वही जुन्ना होटल हे कहिके, वो तो सब नवा नवा हो गे रहे, लइको मन नवा नवा हो गे रहे सब। तब का देखत हंव, ओकर बाद तहाँ मैं अब ऑर्डर करेंव भाई, तो कॉफी लेके आइस, पैसा देत रहेंव, ओतके टाइम वो सियनहू आ गे, वो से सियान हो गे रहिस हे अब। वो सियनहा आइस त मोला कहत हे, "तैं ए समय का बूता करत हस बाबू?" त बताएंव, त कहिस, "मोला जानथस?" त मैं कहेंव, "मोर सुरता तो नहीं आथे सियान।" त कहिस, "चल बइठ, मैं तोला अउ चाय पियात हंव, हम दुनों झन चाय पीथन, गप मारबो, तहाँ जाबो।" ओकर लइका कहत हे, "बाप कइसे करत हे, ओकर भाई संग में बइठ के अउ चाय पीहूँ," कहत हे। अब कहिस, "दू ठो चाय ले आ मेरे," अइसे कहिस। त मैं कहेंव, "मैं तो अभी कॉफी पियेंव," त कहिस, "कॉफी पी लेथन।" फिर बताइस, "मैं वही आदमी आंव जेन ठेला वाला, हाँ, अउ रेट देख ले मोर अभी भी कम हे, साफ सुथरा हे, लेकिन भाई बिल्कुल ईमानदारी से ही पैसा लेत हंव, अउ जेन मोका जतका अइसे हे सामान हे, त मैं वहाँ 15% अपन धंधा के फायदा जोड़त हंव, 15% जोड़ के अउ अपन मैं सामान के रेट बना लेत हंव, अउ सबके काम धाम करे के बाद भगवान के अतका बरकत होगे कि आज मोर लंग दे बढ़िया गाड़ी हो गे हे। ये लइका मन दे पढ़ के होटल मैनेजमेंट के कोर्स कराए हंव, ये लइका दे होटल खोले हे, लोन ले ले हन बैंक से, अउ अपन एका बढ़िया बना दे रहेन। अब तमाम स्थिति हे, लेकिन अभी भी मैं ना अपन जियत में लूट खसोट ला छोड़ दे। अब नींद आथे गा, कस के आथे, अब बढ़िया सोथंव। अब भगवान कहाँ से भुलका कस फोर दिस पूंजी के, मैं खुद नहीं समझत हंव कहिस। हाँ, ये बड़ भारी चलथे होटल भी, शाम के आबे न देखबे ना, भीड़ लग जाथे, इहाँ वो पूर्ति नहीं करे सकन, अतका कन हो जाथे, कतका झन बढ़ा डरेन कर्मचारी, तभो ले। त ये ना सब ईमान के अपन सोच विचार के प्रतिफल हे गा, कहे भगवान ह ना अच्छा ल जरूर देथे कहिके। त यदि हम जिंदगी में हम सब चीज मानी ना मानी, अलग बात हे संगवारी हो। जे नवा लइका हे या सियान हो गए, सब एकेच काम यदि करत हा, एक ठो चीज बचा ले हा जिंदगी से, तो वही ह ना तुम निष्काम कर्मयोगी बन जा, निष्काम कर्मयोगी बन जा। का बात हे, आत्मा जेमा गवाही ना दे, वो बूता ला ना करी। आत्मा जेमा गवाही दे दे, हाँ, ये ठीक हे, ये नैतिक हे, ये हमार आचरण के अनुकूल हे, हमार अनुशासन में हे, हमार पेट के अनुकूल हे, हमार दांत के अनुकूल हे, हमार स्वास्थ्य के अनुकूल हे, हमार मेहनत के अनुकूल हे, हमार परिश्रम के अनुकूल हे, ये हमार अधिकार के अंतर्गत आथे, या ये सही, ये नैतिकता के अंतर्गत आथे, ये मानवता के अंतर्गत आथे, ये मा कहीं हम दूसर के अहित नहीं करथन। तो ये सब चीज, जे अच्छा गुण हे ना, अच्छा गुण सदैव, सदैव अच्छा गुण ह हमार प्राकृतिक गुण रथे। जैसे हम प्रेम करना हमार प्राकृतिक गुण हे, गुस्सा ह प्राकृतिक हे, क्रोध अप्राकृतिक हे, है ना? दूसर का माने आँख में देख के छेड़छाड़ करथन, वो अप्राकृतिक हे। लेकिन तोर बर बिहाव हो गे, तो तोर काम वासना तोर प्राकृतिक हे, तोर लइका बच्चा आ गे, ओकर पालन पोषण करना तोर प्राकृतिक हे। त बिजनेस करथस भाई, त 10-15% जोन तोकर लेना हे ऊपर से, वो तोर प्राकृतिक नियम हे। लेकिन अब 10 रुपया के माल ला 100 रुपया में बेचे लागे या 90% तय ले लागे, सोचे जागे मोर तो अधिकार हे, त फिर थोड़कन गलती हो जाथे, त फिर आत्मा कथे, "नहीं गा, ये गलत होथे।" अब तक कोई बुता काम करे गए हे गा, तो दिन भर में जेन अपन सामर्थ्य भर करना चाहिए। नहीं, अब मालिक नहीं तो बैठे, अब पूछत कैसे नहीं होइस गा, करत रहेंव गा, करतेच रहेंव भाई, अब नहीं होइस तो मैं का करूँ? तो फिर ये जगह हम तय पाप कर डारे, अपराध कर डारे अपने आप से। को तो कोई खुद बता दे तोर अंदर के आत्मा, के तय भारी कामचोर हस गा, अब भारी मीठ लबरा हस गा, अब भारी ठेंग टेरुआ हस गा। अब एक दिन ऐसे आहा कि तो सब जगह से मान सम्मान खतम हो जाए, तोर पर कोई भरोसेच नहीं करही, विश्वास आदमी के खतम हो जाथे। त का बाँच गे गा? त मेहनत करे, मजदूरी करे, ठीक, लेकिन मालिक के भरोसा नहीं होथे तोर ऊपर। ये आदमी पता नहीं गा का का कर लेगा, चोरी कर ले है, बेईमानी कर ले है, गरकट्टाई कर ले है, कि ठगी फुसारी कर ले है, कि झूठ बोल दे है कि मैं करते रहे, क्योंकि नहीं करही, तो विश्वास खतम हो गे, तो तोर पैसा पा दे, तो का मतलब करेगी संगवारी? तो जिंदगी में ना हम वही काम करी, जिन काम में हमार आत्मा हमला गवाही दे दे। अब कोई मरनी में गए हस गा, अब तय भकर भकर गोठिया गोठिया के हंसत हस, एती ओती के बात गोठिया गोठिया के, तो वह अशोभनीय हो जाथे। आत्मा नहीं कहे कि ऐसे जगह में गोठियाए, जहाँ शोक के माहौल है। अरे तय शोक व्यक्त नहीं कर सकत, तो चुपचाप रह जा रे भाई। लेकिन नहीं, बहुत आदमी मनखे ल देखथव ना, वो जा रहे शोक सभा में, कोनो मरनी हरनी में, है ना, अउ दुनिया भर के नाना प्रकार के गोठ निकाल निकाल के हा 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 हंसत रही, कई प्रकार से गा। अउ शांति भोज में खाए जा रही, अउ चटकारा ले लेके, स्वाद मार मार के, मंगा मंगा के, ऐसा माने खात रही, बड़ गुणवंता आदमी मन गा। हाँ, तो ये जिंदगी में ना फिर ओकर पछताल पड़थे संगी। तो संगवारी हो, भगवान के हमारे ऊपर बड़ कृपा, आप ऊपर भी बड़ कृपा, हमार घर परिवार के भी हमारे ऊपर बड़ कृपा के अच्छा संस्कार दिहिस, है ना। हमार डीएनए में आगे अच्छा संस्कार, अपन प्रति ईमान, अपन काम के प्रति ईमान, अपन सोच विचार अच्छा रखना, अपन आत्मा लंग बात कर लेना। जेन काम पसंद नहीं आए आत्मा ला तो रुक जा, तो रुक जाना। जेन काम का नीतिपूर्वक नहीं लगत होला मत कर, हैं? तो अपराध काहे होहे गा? बहुत कन गलती अउ अपराध एकरे कारण होथे कि हम अपन आत्मा के बात नहीं सुनी, अपन आत्मा के गुहार नहीं सुनी। और जब फंस जाथन ना, फंस जाथे नरी ह,